तो राम राम बेबे सारिया नै, मेरी एक और नई वीडियो में थारा स्वागत है। तो मैं ठीक सूं, थाम भी ठीक होगी। तो आज है बेहोई माता का व्रत, तो मेरा बेटा भर ल्याया था मीठे पाणी की कैनी। खारा पाणी तो था घरां, फिर मखा बेटा मीठे पाणी की भर दे। तो मेरा बेटा भर ल्याया था कैनी पाणी की और दोनों कमोई उसनै भर दी थी। और भगवान सबके बेटे की लाम्बी उम्र करै, सबनै माँ बणन का सुख देवै, सबनै भगवान अपणे बाळकां की उम्र लाम्बी करै। तो वे मेरा बेटा नै फेर दोनों भरे पाछै फेर वो तुलसी में भी देण लाग गया था। तुलसी तै मैं पाणी देण लाग गया, मैं तुलसी में नाट गी। मखा ना, तू नहा ना रहा बेटा, मैं नहा रही हूँ, मैं आप दे दूंगी। तो मेरा बेटा नै फेर दोनों भर कै नै धर दी थी भीतर, मैं बणाऊं थी उसकी वीडियो। तो वो ल्या कै नै उसनै दोनों भीतर धर दी थी। भीतर मन्नै ज्यादा ना घालण दी कानी, मखा घणा पाणी खिंडा देगा, आल्ला हो जावैगा। तो दूसरी कानी ठा ल्याया था। तो मैं इब अपणा नहा धो ली थी, सारा काम मन्नै कर लिया था। कानी ल्या कै इसनै पाणी की भर दी थी मेरे बेटे नै। तो वे भगवान सबके औलाद नै सुरक्षित राखै, ठीक ठाक राखै। तो ये मेरे लड्डू गोपाल थे, ये भी खुश हो रहे हैं। इनको मैंने बखत तै नहला धुला दिया था। देखो, इनके लत्ते लाते भी बदल दिए थे। और मेरा बेटा पे मन्नै मंगाए थे गेहूँ, गेहूँ भी ले आया था। गेहूँ ल्या कै नै मैं फिर अपणे नाला लेकै नै इनके कमोइयां का बांध्या करै हैं नाला। हमनै तो बड्डी करदी देखी, नुए करया करां हम तो, मेरी माँ करया करदी, नुए मेरी सासू। तो वे कमोई के ऊपर ढक्कन कोन्या दे राखे, का प्लेट ढकणी पड़ी। फेर मैं इनके नाले बांध दिए थे, नाले बांध के हमनै अपणा रोली तै वो सतिये से बणा दिए थे। कापण वा दे के ना गई ना, तो कापण ढक्या करै, का प्लेट ज्यादा ढकणी पड़ी। म्हारै दोनों पाणी की भरया करैं, किसे का एक कमोई में दाणे घाल दे, एक पाणी की, कोई वो घाल दे, रुई घाल दे है, को कुछ, अपणे हिसाब तै सब व्रत करया करैं। लेकिन म्हारै तो दोनों पाणी की भरया करैं। मैं तो कदे तै नुए भरदी आई हूँ के भाई कमोई भरी रहणी चाहिए। तो मन्नै फेर लोटा कै भी अपणा नाला बांध लिया था, दाणे धर लिए थे, मन्नै सारा सौदा अपणा ल्या कै नै इकट्ठा करके धर लिया था। और इब मैं कहूँगी फेर कहाणी। कहाणी में ना, काम कूम करण में ज्यादा टेम, 2 बज गए थे। 2 बजे मन्नै कहाणी कही, न्यू कहा करै 2 बजे पाछै कहाणी कही जाया करै, 4 बजे सी सुण्या करै। तो 2-2:30 का मन्नै टेम हो गया था। यो देखो, मन्नै मेरी कमोई पे सतिये भी कर दिए थे, नाला बांध दिया था, हरी दूब धर दी थी। दूब भी जरूरी होया करै, हरी दूब बताया करै बूढ़ी लुगाई। तो वे और को थामनै जानकारी हो तो मेरे कमेंट में जरूर बताइयो। दाणा धर लिया था, पाणी धर लिया था। यो चांद नै शाम नै ही तो दे देंगे सूरज नै लोटे आला पाणी, और जो शाम नै चांद तै देणा है वो चांद तै दिया, तार्यां तै दिया करैं। तो वे मन्नै कहाणी कूणी सुण ली थी, कहाणी कूणी सुण कै नै मैं बारणै नै पाणी देण आ गी थी। तो जैसे यो लोटा पाणी का कहाणी कही है, यो तो दिया करै सूरज तै, और जो शाम नै जो दाणे पल्ले के बांध्या करैं, उन दाण्यां नै उसमें शाम आले लोटे में पाणी में डाल कै नै उन्नै दिया करै तार्यां तै। तार्यां की छां होई में रोटी खा लिया करैं हैं। यो घणा टात व्रत होंदा कोनी, फेर अपणे बाळकां खातर हम भी सारी प्रार्थना करैं हैं। तो मन्नै फेर अपणी तुलसी माता तै पाणी जल दिया था, तुलसी माता तै जल दे कै नै मन्नै उसके चरण स्पर्श करे, तुलसी माता को अपणे बेटे की उम्र लंबी के लिए प्रार्थना करी। फिर मन्नै अपणे प्रणाम किया। फिर मेरा गऊ माता को याद आया। गऊ माता का देखो, इस होई माता के व्रत में सबतै अहम रोल होया करै, क्योंकि वा सुरभि गाय के पास उसकी सेवा करी थी। जब उसनै सुरभि गाय नै ही उसकी कोख खुलवाई थी, तो इस व्रत में गाय की सेवा सबतै जरूरी होवै है। तो मेरे तो भगवान की दात, मैं गाय नै घरां ए ले रही हूँ, तो गाय की सेवा सबतै बड़ी चीज होवै। वे गाय की सेवा जरूर करणी चाहिए। अगर हो सकै तो एक गाय तो राखणी भी चाहिए सबनै, देसी गाय। देखो, मेरी गाय बहुत प्यारी है। तो भाई देखो, गाय इस होई माता के व्रत में गाय का तो बहुत बड़ा रोल है इसमें, के गाय ही नै उसकी कूख खुलवाई थी। वो राजा, उसकी जो वो सातवीं वो राणी थी, जो कहाणी मैं सुणाई है, वो तो थामनै सारियां नै सुणे राखी है। तो मन्नै फेर थोड़ी ही बार अपणी गाय के लाड लूड करे। कई दिन की बिजी हो रही हूँ, तो मैं लाड कम करण पाऊँ ना, बाळकां की ढाळ लाड करया करूँ मैं मेरी के। फेर या मेरी ढब्बण आ गी थी, या भी न्यू बोली, मैं भी प्रणाम कर ल्यूँ, तो इसनै प्रणाम कर लिया। इतने में मेरी छोरे की, जेठ के छोरे की बहू आ गी थी, या हमनै सूट ल्याई थी मेरे खातर, एक सूट और एक लोटा ल्याई थी, तो मन्नै ले लिया था अपणा। और वे शाम नै 7-8 बज गए थे। 8 बजे मन्नै अपणी होई माता की पूजा कर ली थी, रोटी बणा ली थी, हलवा बणा लिया था और जोत बत्ती कर ली थी। तो करणे के बाद जो मन्नै दाणे पल्ला कै बांध राखे थे, वे मन्नै अपणे लोटे में डाल लिए थे। लोटे में डाले पाछे इसने बताई थी मन्ने पहले, थोड़ी बार पहला कि मन्ने ये लोटे के दाणे हमने तारा तै देणे होया करें। तो मन्ने फिर तारा तै देण खातर अपनी तैयारी कर ली थी। जो रोटी मन्ने इसके ऊपर धर राखी थी, वही माता तै लाले भोग लाया था, वो खुआई थी। तो मेरी माँ भी नुए करया करदी, मेरी सासू भी। तो भाई जो हम, मतलब खाणा बणावां हैं, उसकी वही माता तै भी पहला भोग लगाया करें। तो मन्ने हलवा बणा के, रोटी बणा के ने पहला इसका भोग लगा लिया था। भोग लगाए पाछे अपने हाथ जोड़े, प्रार्थना करी, अन्न धन से भरे राखे भगवान, होई मैं मेरे बेटे की घर में धन में बरकत राखे, मेरे बेटे की उम्र लाम्बी राखे भगवान, सबके बेटे की उम्र लाम्बी करे। तो वे मन्ने फिर चांद ने, उन तारा ने मैं पाणी देण चाल पड़ी थी। फिर पहला तो मन्ने दी सारे अपनी गां तै रोटी, गां तै दो रोटी मन्ने गां की पहला ही काढ राखी थी, दो कमोइया पे जो धर राखी थी वे, क्योंकि होई माता और गाय माता दोनों बाण बाण थी। तो दोनों तै मन्ने रोटी राटी दे के आए पाछे फिर मन्ने डाल ली थी अपनी रोटी। और अपनी रोटी डाले पाछे फिर मन्ने पहला मेरे तै खाण तै पहला मन्ने अपने लड्डू गोपाल का भोग लगाया था। लड्डू गोपाल का भोग लगाण तै पहला मन्ने उसकी थाली में सारे रोटी, सब्जी, हलवा, दूध सब कुछ रख लिया था। और फिर उसको भोग लगाऊंगी लड्डू गोपाल को। लड्डू गोपाल का भोग लगा के फिर मैं खाऊंगी। तो मैं होई माता तै प्रार्थना करूं कि भाई सबके बेटे की उम्र लाम्बी करे, सबके बालकां ने सुख शांति राखे, घर में बरकत राखे, कोई बुराई में ना जाण दे, बुराई तै भगवान दूर राखे, सबके बालकां की उम्र लाम्बी करे। तो मैं थामने दिखा दी भी लड्डू गोपाल का मन्ने के के डाल रख्या थाली में। तो लड्डू गोपाल की थाली में मैंने रोटी, हलवा और दूध और सब्जी रख दी थी। और इब मेरा लड्डू गोपाल कर लेगा अपना भोग। भोग खाने के बाद फिर यो जो प्रसाद है यो ही मैं लिया करूँ। तो इस प्रसाद ने पहला लड्डू गोपाल लेवेगा, फिर मैं लेऊंगी। तो भाई मन्ने सारी तैयारी पहला ही कर ली थी, डाल डूल कर न, जब मैं चांद ने पाणी दे के आई थी तो आंदी ए मन्ने अपने लड्डू गोपाल तै भोग दे दिया। तो थामने किसा लाग्या मेरा व्लॉग जरूर बताइयो। राम राम सारिया।